যে সকল হিন্দু ভাইরা মনে করে যে মাদ্রাসা থেকে পড়লেই সে নাকি মুসলিম হয়ে যাবে, তাদেরকে আমি বলবো এই যে ভিডিওটি আমি দেখাতে যাচ্ছি সেই ভিডিওটি দেখবেন, আর ভালো লাগলে সকলকে শেয়ার করে দেবেন। আর সকলে মনে করেন এটাও যে মাদ্রাসায় পড়লে নাকি সন্ত্রাসবাদী মাওবাদী হয়ে যায়। এই বোনটি কি বলছে আগে শুনুন, তারপর আমার কিছু কথা শুনবেন অন্তত। मदरसा क्यों जाते हैं मेरे बच्चे? मैं ब्राह्मण हूँ और मदरसा भेजने का मेरा कोई प्लान नहीं था। तभी मैंने एक गलती कर दी और अपने बच्चों को लेकर सितंबर के महीने में ओमान आ गई। वापस जाने के ना पैसे थे न स्कूल में सीट थी। सीबीएसई स्कूल, ब्रिटिश स्कूल, लंकन स्कूल सब जगह ट्राई किया। आखिरकार जहाँ शरण मिली वो एक मदरसा है। मदरसा कभी देखा भी है आपने? मैं ब्राह्मण हूँ और मेरे 2 बच्चे मदरसा जाते हैं और पूरे 1 साल का कोर्स कंप्लीट कर चुके हैं। मदरसे से पढ़े हैं राजा राम मोहन राय और मदरसे से ही पढ़े हैं मुंशी प्रेमचंद जी। इसके अलावा सरोजनी नायडू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद और गुरु नानक देव जी। आज के वक्त में टीसीए राघवन, अजित डोभाल जैसे कई राजनायकों ने उर्दू, फारसी, अरबी भाषाएं सीख रखी हैं। तो जिन्हें लगता है मदरसे में पढ़ने से हिंदू बच्चे मुसलमान बन जाते हैं, उनके साथ ये वीडियो शेयर करें। তবে আপনারা সকলে কি দেখলেন? এটা ভাববেন না কেউ যে ওই বোনটি মুসলিমদের, কিন্তু ওটা মুসলিম বোন নয়, ওটা একটি ব্রাহ্মণ পরিবার থেকে আসে। তাহলে উনি যে কথাগুলো বললো ভুল কিছু বলে না। মাদ্রাসা থেকে যারা মনে করো যে সন্ত্রাসবাদী মাওবাদী এই সবগুলো হয়, তাদের ধারণাগুলো ভুল। এই ভিডিওটি দেখার পর আরও তাদেরকে ভুল প্রমাণিত করা হবে। ভিডিওটি সকলকে শেয়ার করুন।